ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुजान् अववशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचौध्वातात् अवातरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाविद्योऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगतं त्वत्तो जायते सर्वं जगतं त्वत्तत्तिष्ठति सर्वं जगतं त्वलयमेष्यति सर्वं जगतं त्वत्तत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नमः त्वं चत्वारि पदानि त्वं गणत्रयातीतः त्वं अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारोऽस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्रः त्वं इन्द्रः त्वम् अग्निः त्वं वायुः त्वं सूर्यः त्वं चन्द्रमाः त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरो गणादीन् पूर्वमुच्चार्य वर्णादीन् तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धे नृतसरं कालेन रुद्धम् एतत्तरुणस्वरूपं ककारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारे शान्तरूपं बिन्दुर उत्तररूपं नादस्कन्धानं संहिता सन्धिः शेषा गणेशविद्या गणकलक्ष्मी निक्षुत् गायत्री छन्दः गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिं प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासं रक्तगन्धानुलेप्ताङ्गं रक्तपुष्पैः पूजितं भक्तानुकम्पितं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च शिष्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं सुखयोगी योगिनां वरः नमो व्रातपते नमो गणपते नमः प्रमथपते नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांस्वस्तिनोभिः व्यशेमहि देवैतं यदायुः ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु ॐ शान्ति शान्ति शान्तिः. Now we are going to recite some shlokas. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूलेश गोविन्द प्रभाते करदर्शनं समुद्रवसने देवी पर्वतस्तरमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं श्रमश्रुमम् अहिल्या द्रौपदी सीता तारा मन्दोदरी तथा पञ्चकन्या स्मरे नित्यं महापातकनाशनम् वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः.
साधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धु च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धि भवतु मे सदा। वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे सहज हवन होते नाम घेता मुखाचे। जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर वर्णनो हे जाणीचे यज्ञ कर्म। जय जय रघुवीर समर्थ। मोरया मोरया मी बाळ तान्हे तुझीच सेवा करू काय जाणे। अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तू घाल पोटी। प्रारंभी विनंती करू गणपती विद्यालया सागरा अज्ञानात हरोनी बुद्धिमती दे। आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी। हे रंभा गणनायका गजमुखा वक्ता बहो दोषवी। नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजरे। माथा शेखर पाजरे बरिवरे दुर्वांकुरांचे दुरे। माझे चित्त बिरे मनोरथ पुरे देखून चिंता हरे। गोसावी सुत वासुदेव कविरे या मोरयाला स्मरे। जय जय रघुवीर समर्थ। Now Tanay will sing Ganesh Stottra. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुकामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठमं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं गङ्गरवर्णं तथाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं गजाननं द्वादशेतानि नामानि त्रिसन्धये प्रतिनरा विद्यान्त्यस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यातिलभते विद्याधनातिलभते पुत्रातिलभते पुत्रान् मोक्षातिलभते गतिं। जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासे गुणं जपेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयम्। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादिता। इति श्री नारदपुराणे संकष्टनाशनं नाम गणेश